रो नाम लेवे। अब राधा रानी पूछण लागी कि हे ठाकुर जी, नरसी थारो इतो तकड़ो भगत कियां है? ओ तो 12 पीढ़ी बैठ करके खावे, इतनो धन के ऊपर आपरो पैर पसार्यां बैठे है। ठाकुर जी बोल्या, ई जन्म में नहीं, हर जन्म रे मायने नरसी म्हारो बड़ो तकड़ो भगत होयो है। तो राधा रानी सत्यभामा आने ई बात रो ज्ञान करावण रे वास्ते ठाकुर जी धरती रे ऊपर आवे, कीरो रूप लेकर के? पीपा जी महाराज रो रूप लेकर के आवे। नरसी जी रा गुरु हा जेड़ा पीपो जी। अब ठाकुर जी नरसी जी रे कने पीपा जी रो रूप लेकर के आवे। अब नरसी जी मन में विचार करे कि आज तो गुरुवर म्हारे आंगणा है, बांरो आदर सत्कार करें। पीपो जी महाराज, ठाकुर जी पीपो जी महाराज बन करके आया। नरसी ने बोल्या के नरसी, मैं थारे कने अब ई आखिरी समय रे मायने आया, म्हारा जावण रो टाइम हो गयो, तो ई वास्ते मैं वो एक सुई और डोरो थारे कने लेकर के आया हाँ कि थारे कने तो 56 करोड़ री माया है, इतनो धन है, वो थे लेकर के स्वर्ग धाम आओला, तो ई वास्ते ओ जिको सुई डोरो है, ओ भी थे म्हारो लेकर के आ जाया, क्योंकि म्हारे तो आ रिवाज है कि जद आखिरी समय आवे तो सारो धन माल है जिको निकाल लेवे, खाली हाथ ही आवां और खाली हाथ ही चल्या जावां। अब इतनो सुण्यो तो नरसी जी री आंख्यां खुल जावे। नरसी जी री आंख्यां खुल जावे कि म्हारा गुरुवर है जिका भी सुई डोरो ऊपर नी लेके जा सके, तो मैं ई धन रो काई करांला। 12 पीढ़ी बैठ करके खावे इतनो धन नरसी जी अब गरीबां रे मायने बांटण लाग्या है। 11 महीना रे मायने सारो धन नरसी जी गरीबां रे मायने बांट देवे और आप फगड़ साधु बन जावे। भगवान रा भजन करे। कियां नरसी भगवान रा भजन करे? आओ आपां भी सारा मिल करके एक भगवान रो कीर्तन करां, कियां नरसी ठाकुर जी ने मनावे रे। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। हे नाथ नारायण वासुदेवा। हे नाथ नारायण वासुदेवा। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। अब इतनो धन नरसी जी गरीबां रा मायने बांट देवे। अब नरसी जी री एक बेटी ही नानी बाई, नानी बाई रो विवाह अंजार नगर रा मायने करियोड़ो हो। जी टाइम रे नरसी जी रे कने बड़ो धन माल होया करतो, बी टाइम में नानी बाई रो विवाह कर्यो, तो विवाह रे मायने दोवड़ तेवड़ दाईजो नानी बाई ने दियो, हाथी, घोड़ा, मेल, मालिया। क्योंकि श्रीरंग जी हा जिका नानी बाई रा ससुर जी, बे बड़ा तकड़ा सेठ, बड़ा घराना सूं हा, ई वास्ते बाने बड़ो दोवड़ तेवड़ दाज नानी बाई ने दे करके अंजार नगर रे मायने भेजिया। बड़ी धूमधाम हूँ नानी बाई रो विवाह कर्यो। अब नरसी जी रे एक बेटो हो, छोटी उम्र रे मायने बांरा बेटा रो स्वर्गवास हो जावे। नरसी जी रो बेटो जिको स्वर्गवास हो जावे और नरसी जी री पहली पत्नी ही बे भी भगवान रा चरणा रा मायने चल्या जावे, तो नरसी जी रो दूसरो विवाह करे। अब जेड़ी नरसी जी की बा दूसरी लुगाई ही, बीरो स्वभाव ही जियां नरसी जी री भाभी ही, बिसो करड़ा स्वभाव री। अब नानी बाई रे समय व्यतीत होतो गयो। अब नानी बाई रे एक बेटी हुई। समय व्यतीत हो गयो, बेटी चलता चलता विवाह शादी रे लायक हो गया। इतना वर्ष गुजर जावे, फेर भी नरसी जी कदे भी आपरी बेटी रे माथे मिलने नी जावे। क्यों? क्योंकि बे ई संसार सूं अलग हो जावे और ठाकुर जी री भक्ति करे। अब श्री रंग जी आ जिका नानी बाई रा ससुर जी, बे बड़ा ही धनवान व्यक्ति हा। बे बड़ो खूब उत्सव करायो कारो। उत्सव करायो कि म्हारी बेटी रो विवाह, जिने बड़ो धन दायजो, सारो कुछ मेल मालिया, बड़ा तकड़ा सेठ हा। गांव रे मायने हर घर रे मायने न्यूतो दियो, विवाह रो तो आओ। आपां भी असल मायरे रे मायने भी प्रवेश कर। घरां में नगर अंजार सूं गाम राम जी, नगर अंजार सूं गाम। हो जी नरसी जी री डीकरी को नानी बाई नाम राम जी, नरसी जी री डीकरी को ओ नानी बाई नाम। आई श्री रंग के घरां में नगर अंजार सूं गाम राम जी। नगर अंजार सूं गाम। वृंदावन बिहारी लाल की। हज जाग सुता के लगन को श्री रंग लियो उठाए राम जी, जाग सुता के लगन को श्री रंग लियो उठा। यो तो सकल बिरादरी ने नागर कुल रो भार राम जी, यो तो सकल बिरादरी ने नागर कुल रो भार है। क्या बात है? माघ कृष्ण बिदु सप्तमी, कुमकुम पत्र लिखाए राम जी, माघ कृष्ण बिदु सप्तमी। कुमकुम पत्र लिखा। अरे भाई बंधु भेळा होया और जाजम लीधी बिछाए राम जी, भाई बंधु भेळा होया जाजम लीधी बिछाए हरे। हो जी भगत बसले प्रभु सारे सब काज राम जी, भगत बसले प्रभु सारे सब काज। अब नानी बाई गे मायर आगी, ठाकुर जी ने लाज, सीताराम जी ने लाज। बोलो नारायण हरि हरि हरि। तो महाराज, अब विवाह रे मायने सारा भेळा हो करके देराणी जेठाणियां सारा मिल करके जाजम बिछावे। अब जाजम रे ऊपर बैठ करके कुमकुम पत्रिका लिखे, तो सारों पहली पत्रिका किने लिखे? गणेश जी महाराज ने। रिद्धि सिद्धि का दाता गणेश जी महाराज ने सारों प्रथम कुमकुम पत्रिका लिखे। और अब दूसरी पत्रिका नरसी जी रे वास्ते लिखे, मायरे रे वास्ते। कि जेड़ा मायरेदार है, दूसरी पत्रिका मायरेदारां ने भेजणी होवे। अब नरसी जी रे कने तो देवण लेवण ने कुछ है नहीं, देवण लेवण ने तो राम जी रो नाम है नरसी जी कने। और नरसी जी भगवान रा भजन करे, 16 सूरदास नरसी जी रे सागे। अब किणी दिखे नहीं, किणी सुणे नहीं, पूरी की पूरी नरसी जी रे कने मंडली बणा राखी हुई सूरदास रे सागे। अब श्रीरंग जी मन में विचार करे कि नरसी जी रे कने देवण लेवण ने तो कुछ है नहीं, वो नरसी आपणे विवाह रे मायने आ गयो तो म्हारी बिरादरी रे मायने नाक कट जावेगी कि आंरा सगा है जेड़ा मोटा बण्योड़ा है, भगवान रा भजन करे है, बिरादरी रे मायने म्हारी नाक कट जावेगी। अब घर रे मायने कोई भी नरसी जी ने बुलावण रे वास्ते नी केवे, पर पत्रिका तो नरसी जी ने भेजणी ही पड़े। पर बांरा मन में भाव नहीं है भई नरसी जी म्हारे ई विवाह रे मायने आवे, क्यों नरसी आवेलो, मोटा ने सागे लेकर के आवेगो और म्हारो ओ जेड़ो विवाह है वो बिगाड़े। अब सारा ई बात सूं चिंता रे मायने घर रे मायने बैठ्या। अब नरसी जी जेड़ी नानी बाई की बा दादे री सासू ही, बा मंदिर गेड़ी, घर रे मायने वापस आया। अब घर रे मायने आ करके सारा घर का को हाल देखियो, मन का विचार समझ गया कि आज घर वाला कोई बात ने लेकर के चिंता रे मायने है। अब नरसी जी भगवान रा भजन करे। अब जेड़ी दादी ही नानी बाई री दादे री सासू, अब बा घर वाला ने पूछे भई आज थे चिंता रे मायने काई बैठे हो? तो घरवाला बोलिया, आपणो विवाह रो घरे, नरसी जी ने पत्रिका तो लिखणी पड़ेगी, पर अगर नरसी ई विवाह रे मायने आ गयो तो आपणी बिरादरी रे मायने नाक कट जावेगी। अब ए डोकरियां होवे जेड़ी, आंरो स्वभाव तो ऐसो ही होवे, क्योंकि अब नरसी मन का मां विचार करे, परमात्मा रा भजन करे और सूरदासां रे सागे खड़ताल लेकर के गली गली रे मायने एकतारो लेकर के परमात्मा रा भजन करता फिरे। अब श्रीरंग जी तो मन में ओ विचार करे कि अठे आवेगा, बिरादरी रे मायने म्हारी नाक कटेगी, म्हारी बेइज्जती होएगी। अब जेड़ी बा दादे री सासू ही, बा बोली, बस इतनी सी बात। नानी बाई रो एक देवर हो नारायणो। अब देवर ने बोली कि एक कागज और कलम लेकर के आओ, पत्रिका आपां ऐसी लिखां, इतनो सामान भी पत्रिका रे मायने लिख देवां कि नरसी जी कने वो सामान भी इतनो होवेगो नी और नरसी मायरो लेकर के आवेगो नी। और पत्रिका रे मायने अंत में लिख देणो है, अगर ओ इतनो सामान नरसी थारे कने होवे तो ही मायरे रे मायने आइयो, वरना ई मायरे रे मायने मती आइयो। तो महाराज, ई कुमकुम पत्रिका जेड़ी बा लिखे, तो काई काई सामान लिखे कुमकुम पत्रिका रे मायने? 25.25 मण लिखो सुपारी, 25.25 मण रोली, 25.25 मण लिखो कलेवो और मेवा री बोरी। अब नारायणो देवरो जेड़ो है डोकरी ने बोल्यो, थारो दिमाग खराब हो गयो दादी। 25.25 मण आपां सुपारी रो काई करांगा? अब दादी बोली, तू ल्यावण तो दे, ल्यावण तो दे, आपां दुकान रे ऊपर जा करके बेच देवांगा। 25.25 मण लिखो कलेवो, 25.25 मण रोली। अब नारायणो देवर बोल्यो, दादी, इतनी रोली रो आपां काई करांला? बूढ़ली बोली, दिवाली रो त्योहार आवण आरो है, आपां पूरा मेल ने रोलियों लीप देवांगा। तू सामान लेकर के आवण तो दे। अब पत्रिका रे मायने एड़ो एड़ो सामान लिखे। नारायणो देवर बोल्यो, पंडित जी महाराज है जोड़ा एक सुपारी हूं पूरो विवाह करा देवे थे 25। इतनी सुपारी रो काई करोगा? और डोकरी बोली, नरसी कने इतनो सामान होवेगो नी और नरसी ई मायरा रे मायने आवेगो नी, तो और काई काई सामान लिखावे डोकरी? 80,000 तो मोहरां लिख द्यो, करोड़ रुपया रोकड़ी, कागज में दो भाटा लिख द्यो, न्यू उठ बोली डोकरी। अब नारायणो देवर बोल्यो, डोकरी भाटा रो काई करोला, सिर में मारोगा काई? तो डोकरी बोली, म्हाने एड़ा भाटा नी चाहिए, सोने रा भाटा। अब नारायणो देवर बोलियो, तो सोने रा भाटा रा काई करोला? बोलियो, एक रे ऊपर बैठ करके मैं स्नान करया करूंगी और एक हूं मेल उतारया करूंगी, पर तू ल्यावण तो दे, इतनो सामान भी पत्रिका रे मायने लिखे। तो पहला रे टाइम रे मायने हर एक सेठ जी कने एक जोशी होया करता। म्हारे भी कने प्रवीण जी जोशी है। हर एक सेठ रे कने जोशी जी होया करता। अगर कोई एड़ो काम पड़तो तो जोशी जी महाराज पत्रिका लेकर के जाया करता। तो श्री रंग जी कने एक जोशी जी हा, जारो नाम हो कोकलिया जी महाराज। अब कोकलिया जी महाराज री हालत एड़ी दुबली पतली ही कि एक्सरो करावण री भी जरूरत नी पड़े सा। खड़्या होण री बारे ताकत नी ही, पर जियां ही पत्रिका ले जावण रो नाम लियो, झट भाज करके खड़्या हो गया कोकलिया जी। वे पत्रिका लेकर के म्हे जावांगा, क्योंकि जद नानी बाई रो विवाह कर्यो तो बी टाइम रे मायने नरसी जी कने बड़ो धन, बड़ो माल हो, तो कोकलिया जी ने बड़ो धन दायजो दियो। तो अब कोकलिया जी मन में जोशी जी विचार करे कि पत्रिका लेकर के म्हे जावांगा तो म्हाने नरसी जी बड़ो दोवड़ तेवड़ दाज देवेगा। पर कोकलिया जी ने ई बात रो पतो नहीं हो जोशी जी ने कि नरसी जी तो फगड़ बण गया, सारो धन माल हो जिको गरीबां ने मायने बांट दियो और परमात्मा रा भजन करे है। तो अब कोकलिया जी पत्रिका लेकर के कियां नरसी जी रे कने जावे। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। तो अब जोशी जी पत्रिका लेकर के घर सूं निकल्या और घर सूं निकलता ही गांव बाहर जा करके बैठ जावे। गांव सूं बाहर निकलता निकलता ही जोशी जी 2 दिन लगा देवे। क्यों? क्योंकि बारी हालत एड़ी दुबली पतली ही कि बासूं चाल्यो ही नी जावे। 2 दिन घर सूं निकलता निकलता लगा देवे। अब ठाकुर जी मन रे मायने विचार करे, ठाकुर जी मन रे मायने विचार करे कि जोशी 2 दिनां हूं घर सूं बाहर निकल्यो है और वो कद पत्रिका लेकर के नरसी जी रे कने जावेगो, नरसी जी भात लेकर के आवेगा। ई बात री ठाकुर जी ने बड़ी चिंता हुई। क्यों? एक भगत होवे, बी भगत रा मन रा भाव साचा होवे तो साक्षात ठाकुर जी महाराज दर्शन देवे सगला ने। मीराबाई, कर्माबाई, धन्नो भगत, अनेकां भगत होया जिका ने ठाकुर जी छोटी उम्र रे मायने दर्श दिखाया हा। अब ठाकुर जी मन रे मायने चिंता कि जोशी जी कद नरसी जी कने पूगेगा, पर ठाकुर जी एड़ी लीला करी, एड़ी लीला करी कि झट रे मायने जियां जोशी जी गांव रे बारला पासे निकल के सोया हा, नींद आगी, जाग आई। जाग आई तो नरसी जी देखे कि मैं तो कठे आ गया। अब गांव रा ने पूछे, भई ओ गांव कौन सो है? तो गांव वाला बोले, जूनागढ़ है। बोले, नरसी रो? कहा, हाँ, नरसी रो ही जूनागढ़ है। तो कियां बूढ़ला ब्राह्मण रे ऊपर ठाकुर जी दया करे। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। बूढ़ला ब्राह्मण थाक्यो, सूत्यो खूंटी ताण राम जी, बूढ़लो ब्राह्मण थाक्यो, सूत्यो खूंटी ताण। हजी आकाशां सूं आयो म्हारे ठाकुर को विमान राम जी, आकाशां सूं आयो म्हारे ठाकुर को विमान। श्री राधे। ऐसा बूढ़ा ब्राह्मण ऊपर कियो उपकार राम जी, ऐसा बूढ़ा ब्राह्मण ऊपर कियो उपकार। होई छिन में पहुंचायो जूनागढ़ के बाजार राम जी, छिन में पहुंचायो जूनागढ़ रे बाजार। हो जी भगत बसल प्रभु सारे सब काज राम जी, भगत बसल प्रभु सारे सब काज। अब नानी बाई के मांय लागी ठाकुर जी ने लाज, सीता राम जी ने जय जय नारायण हरि हरि। वृंदावन बिहारी लाल की जय। अब जोशी जी महाराज देखे कि म्हे तो जूनागढ़ रे माथे आई गया, सारी रात होगी चालता चालता, और वो तो जूनागढ़ रे मायने आ करके अब गांव वाला ने पूछे को आप कौन सो है, तो बतावे जूनागढ़ है, नरसी जी रो। कहा हाँ, नरसी जी रो जूनागढ़ है। अब गांव वाला ने पूछे कि नरसी जी रो घर कौन सो है, तो गांव वाला नरसी जी रो घर बतावे कि गांव रे मायने जा करके देखोगा तो नरसी जी रे घर रे मायने स्वास्तिक रा निशान मंडेड़ा होवेगा, सांखिया रो निशान मंडेड़ो होवेगो, घर रे मायने जोड़ी चिमटा खड़ताल बाजता होवेगा, भगवान रा भजन होता होवेगा। सोच लियो कोई नरसी रो घर है। तो अब कोकलिया जी महाराज जोशी जी नरसी जी रे घर रे माथे जावे। अब जियां ही घर रे मायने बड़ण लागे तो घर रे गेट रे मायने ही नरसी जी री धोती आखड़ जावे और जोशी जी घर रे मायने लंबा पड़ जावे। अब सारा सूरदास आ घर रे मायने बैठ्या मन में विचार करे, आज तो बड़ो तगड़ो कोई भगत आयो है। अब कोई तो आकर के राधे कृष्णा बोले, कोई जय श्री कृष्णा बोले, ओ तो भगत एड़ो आयो है कि आकर के ओ तो लंबो ही पड़ गयो, म्हारे चरणां रे मायने शीश झुकावे है। अब कोकलिया जी महाराज खड़ा होकर के देखे कि अठे तो 16 सूरदास भगवान रा भजन करे। अब नरसी जी घर रे माथों बाहर निकल करके आया तो देखे कोकलिया जी महाराज आया है। कोकलिया जी महाराज रो बड़ो आदर सम्मान करे। अब कोकलिया जी महाराज जोशी जी नरसी जी ने बोलिया, थारा सगा है जिका ओ कागज भेजियो है, कारो मायरा री आ पत्रिका भेजी है, थारी नानी बाई है, बांरो बेटी रो विवाह मंड गयो। क्यों नरसी जी ने ई बात रो पतो ही नहीं हो कि म्हारे बेटी है और बेटी रे बेटी होकर के बांरो विवाह मंड गयो। कदी नरसी जी आपरी बेटी ने मिलण वास्ते नहीं गया। जोशी जी मन में विचार करे कि श्री रंग जी तो बड़ो म्हारा सागे मजाक करी रहे। भई नरसी जी रे कने देवण लेवण ने तो कुछ है नहीं, म्हाने बतायो नहीं। तो अब कुमकुम पत्रिका ही जेड़ी बा जा करके नरसी जी ने देई है। अब नरसी जी बा पत्रिका, कुमकुम पत्रिका पढ़ण रो स्टाइल नरसी जी रो अलग ही हो। नरसी जी देख लेता भई ऊपर कांई नाम लिखेड़ो है और नीचे कांई नाम लिखेड़ो है, दोनों रो नाम पढ़ करके और कुमकुम पत्रिका नरसी जी आज का ठाकुर जी रे चरणां रे मायने रख देवे कि ई कुमकुम पत्रिका रो मायरो तो म्हारो सिरजणहार ही भरेगो। अब नरसी जी री पत्नी ही जेड़ी, अब बा बोली, घर रे माथे खावण ने तो दाणा नहीं है, और ओ मोडियो है जिको आ कुमकुम पत्रिका झेलण ने तैयार हो गयो। कुमकुम पत्रिका बांच नरसी मगन भया, और म्हाने म्हारा ब्याई म्हाने याद तो किया। घर में सूं बोली मेहता नरसी जी की नार, कुमकुम पत्रिका झेलण मोडो हो गयो तैयार। अब नरसी जी री पत्नी बोली, घर रा मायने खावण ने कुछ है नहीं और मोडियो आ कुमकुम पत्रिका जेड़ी है, आ लेवण ने तैयार हो गयो। अब नरसी जी री पत्नी घर रा मायने नरसी जी ने डांट लगावे तो नरसी जी बोल्या, थाने इमें कांई लेणो है, ओ मायरो है जिको, ओ मायरो तो म्हारो सिरजणहार भरेगो। मैं ई मायरो लेकर के मैं ई विवाह रे मायने जरूर जावांगा। अब कोकलिया जी महाराज जिका पत्रिका दे करके वापस चल्या जावे। अब नरसी जी जिका बा पत्रिका ठाकुर जी रे हवाले कर देवे कि हे ठाकुर जी, मैं तो थारा भगत हां, भजन करां हां, म्हारे कने तो कुछ देवण लेवण ने है नहीं। ई पत्रिका रे मायने जेड़ो सामान लिखेड़ो है, वो सारो लेकर के म्हारे सागे थे चालणो है और नानी बाई को आपां भात लेकर के चालणो है। तो आकाशवाणी होवे, आकाशवाणी रे मायने बोल्या कि हे नरसी, तू भगवान रा भजन कर, फल री चिंता मत कर। भगवान रा भजन करे, थारो ओ जेड़ो मायरो है, ओ तो सिरजणहार भरेला। पर नरसी जी मन में विचार करे कि मायरो लेकर के जावांगा तो कुछ ना कुछ तो सामान आपणे कने भी होणो चाहिए। पर बा नरसी जी कने तो कांई तुम्बो, तुम्बी, खड़ताल, जोड़ी, ढोलक, पेटी, एड़ो सामान। नरसी जी मन का मां विचार करे कि आपां मायरो लेकर के जावां तो मायरे रे मायने आपणे सागे आपणा घरवाळा होणा चाहिए। अब नरसी जी आपरा भाइयां ने जा करके बोल्या कि आपां मायरो लेकर के चालणो। तो नरसी जी रा भाई आ जिका नरसी जी ने जवाब दे देवे, कोई ना कोई बहानो बणा देवे, क्योंकि पहला नरसी जी रे कने दोवड़ तेवड़ दास धन दौलत होया करती, तो बी टेम में सारा नरसी जी रे सागे जाया करता। अब घरवाळां ने पतो चाल गयो कि नरसी रे कने तो कीं है नी, नरसी रे कने तो कीं है नहीं, तो आपां भी नरसी रे सागे जाकर के क्यों बेइज्जती करा कर आवांगा मायरे रे मायने। आ निवेदन करां माता भेणां ने कि थोड़ा थोड़ा हां, शोर नहीं करनो, बड़ा भाव सूं कथा रो आनंद लेवो सगळा मिल करके। तो नरसी जी आपरा भाइयां रे कने जावे कि मायरे रे मायने जावण रे वास्ते म्हाने कुछ ना कुछ कपड़ो लत्तो है जेड़ो देवो। अब मायरो लेकर के जावां तो गाड़ी भी चाहिए। आजकल रे समय में तो क्रूजर है, बोलेरो है, लेकर के जाता। पहला टाइम में गाड़ी लेकर के जाया करता। तो अब नरसी जी रे कने तो बा गाड़ी भी कोनी ही। आपरा भाइयां ने जा करके बोल्या कि म्हाने कोई गाड़ी है तो देवो, मैं मायरो लेकर के जावांगा। अब नरसी जी रा भाई आ जेड़ा बे भी गाड़ी देवण सूं मना कर देवे। तो तो नरसी जी आपरा भाइयां ने कांई केवे? नानी बाई रे माय रेगो, भायां जस ल्यो, माय रे चालां सां बीरा, गाडी है तो द्यो। अब भाई बंधु तो नरसी जी री स्थिति जाणां हां, बे गाडी देवण सूं मना कर देवे। अब नरसी जी बोल्या, भाई नरसी जी ने बोलण लाग्या, गाडोड़ी होती तो नरसी देंता तो खरा, पेड़ा बांगा टूट गया, वे पिछवाड़े पड़्या। बे गाडी तो है, पर गाडी रा पहिया टूट गया, बे पिछवाड़ा रा मायने पड़्या है, म्हारे कने गाडी है नी। साफ साफ देवण सूं नरसी जी रा भाई आ जेड़ा मना कर देवे। तो अब नरसी जी टूटोड़ी गाडी ही जिकी बिने कियां ही करके बी गाडी ने थोड़ी चालण जोगी करी, गाडी ने थोड़ी तैयार करी, बी मायरे रे मायने गाडी सामान तो कुछ ना कुछ जरूर लेकर के जावांगा। तो अब नरसी जी आपरा भाइयां ने बोल्या, बी गाडी ऐसो थे कोई म्हारे लिए काम तो कर्यो नहीं, पर म्हाने ई गाडी ने घींसण रे वास्ते कोई बळद है तो देवो। कम करो, विसल आवे, थोड़ी कम करो आवाज इसकी। तो नरसी जी आपरा भाइयां रे कनूं बळद मांगे, पर बळद रे वास्ते भी साफ साफ मना कर देवे कि नरसी जी, बळद होतो तो थाने जरूर देता, अब बळद बूढ़ा हो गया, ई वास्ते बाने छोड़ दिया। बे तो गांव रे बाहरले पासे छाया रे मायने बैठ्या है, चाल्यो बांऊं जावे नी। तो अब नरसी जी बे जिका बूढ़ा बळद हा बांरे कने जावे। अब बळद आपस रे मायने मन में विचार करे कि लास्ट टाइम रे मायने जाता जाता ठाकुर जी री बड़ी कृपा हुई है कि एक भगवान रा भगत का दर्शन तो होया। तो अब नरसी जी बा बळदां रा कने जावे, बळदां ने बोल्यो, उठो म्हारा बेलिया, थे भायां जस ल्यो, नानी बाई को काम है जिको, ओ तो थाने सारणो ही पड़ेलो। तो नानी बाई रे मायरे रे मायने थाने जाणो पड़ेला। नरसी जी बा बळदां रे कने हाथ जोड़कर विनती करे और बे बळदां ने खड़्या करके और नरसी जी लेकर के आवे। तो नरसी जी कियां बा गाडी लेकर के मायरे रे मायने मायनो लेकर के जावे। अब गाडी रे मायने तुम्बा है, तुम्बी है, बेलपत्र है, खड़ताल है, ढोलक है, पेटी है, एड़ो सामान और ठाकुर जी रो सिंहासन है जेड़ो गाडी रे माथे रख करके अंजार नगर रे माथे चालिया है। अब गांव रा देख करके नरसी जी री हांसी उड़ावे, मजाक उड़ावे कि ए मायरो लेवण चालिया है या जागण देवण ने चालिया है। क्योंकि गाडी रे मायने तो सामान ही एड़ो। अब गांव वाला बोल्या, देखो, देखो नरसी, ओ मायरो लेकर के जावे है या गांव रा मायने कोई जागण देवण ने जावे है। अब जियां ही बा टूटोड़ी गाडी ही, बा टूटोड़ी गाडी जियां ही गांव रा बाहर निकाली तो कदी तो गाडी रो पहियो निकल जावे। अब एक पहिया ने ठीक करे तो वो दूसरो निकल जावे। गाडी रे माथे सारा 16-16 सूरदास बैठोड़ा। अब धीरे धीरे नरसी जी गाडी ने चलावे। अब कदी सूरदास नीचे पड़ जावे, एक ने चके वो दूसरो पड़ जावे। कदी बैल है जिका बे गाडी रे चालता चालता ही बैठ जावे। अब नरसी जी एक बैल ने खड़्यो करे तो वो दूसरो बैठ जावे, अब दूसरा ने खड़्यो करे तो वो पहलो बैठ जावे। नरसी जी चालता चालता अब सिंध्या पड़ जावे। ठाकुर जी मन का मायने विचार करे कि नरसी जी कने तो गाडी एड़ी है, आ अंजार नगर कद पुगेगी? तो ठाकुर जी एक बालक रो रूप बना करके, एक मोटियार को रूप बना करके नरसी जी री गाडी रे पीछे पीछे आवे। अब सूरदासां ने ठाकुर जी री पैरां री आवाज सुणाई देवे। पैरां पैरां री आवाज सुणाई देवे। तो अब सूरदास जी बोल्या, नरसी जी, म्हाने लागे रात रो समय हो गयो, अर आपणी गाड़ी रे पीछे पीछे कोई ना कोई मुटियार आवे, आपां मायरो लेकर के जावण लाग रिया हां, हो सके ए कोई चोर होवे तो चोरी करने वास्ते ना आयो होवे। तो अब किया नरसी जी आपरी गाड़ी ने लेकर के अंजार नगर जावे। हाँ, बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। ओ सांवरिया के आगे, ओ म्हारे गिरधारी के आगे, वो खड़ा हूँ हाथ जोड़। ओ म्हारी गाड़ी तो संभाले, म्हारो राजा रणछोड़। दोनों हाथ की तालियों के साथ, हाँ, अगर कथा समझ रे मायने आ रही है तो एक बार दोनों हाथ ऊपर उठा करके मीठी मीठी ताली के साथ भजन रो आनंद लेवणो है सगळा मिल करके। म्हारे सांवरिया के आगे, म्हारा गिरधारी के आगे, खड़ा हूँ हाथ जोड़। गाड़ी तो संभाले म्हारो राजा रणछोड़, गाड़ी तो संभाले म्हारो राजा रणछोड़। म्हारा सांवरिया के आगे वो खड़ा हूँ हाथ जोड़, गाड़ी तो संभाले म्हारो राजा रणछोड़, गाड़ी तो संभाले म्हारो राजा रणछोड़। वृंदावन बिहारी लाल की। घणी दूर से। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। तो अब ठाकुर जी नरसी जी री गाड़ी रे कने आवे, गाड़ी रे कने आ करके अब ठाकुर जी नरसी जी सूं बोल्या कि महाराज जी, म्हाने भी जूनागढ़ सूं म्हे अंजार नगर जावण लाग रिया हां। म्हे सुण्या कि अंजार नगर रे मायने बड़ो तगड़ो मायरो भर्यो जावेगो। कोई नरसी है जिको नानी बाई रो मायरो भरण वास्ते आवण लाग रियो है, तो म्हे भी वो मायरो देखने जावां। अब सूरदास बोल्या, मायरो तो म्हारे सागे ही है, वो गाड़ी रे माथे पड़्यो। हाँ, अठे ही देख लियो। पर ठाकुर जी बोल्या, नहीं नरसी जी, म्हारो भी जी मन करे है मायरे रे मायने जा करके थाली रे मायने पून पावणा, यानी कि रुपया पैसा म्हारो भी घालण रो मन करे। अब सूरदास जी मन में विचार करे, आपणे कने तो देवण लेवण ने कुछ है नहीं, अगर हो सके तो आपां ई मुटियार ने सागे लेकर के चालां। अब थाली रे मायने जद पीसा घालण रो टाइम आवेगो तो आपां इने आगे कर देवांगा और पीछे सूं बोल देवांगा कि म्हारी तरफ सूं ही ए पीसा थाली रे मायने घाल्या जा रिया है। तो अब किया, नरसी जी ने जिका ठाकुर जी फरियाद करे है कि म्हाने भी सागे लेकर के चालो, तो आपां भी आज री कथा रे मायने बैठ्या बैठ्या ही अंजार नगर सगळा मिल करके चालांगा और नानी बाई रो मायरो है जिको नानी बाई रो भात भरण माथे आपां भी ठाकुर जी रे सागे चालांगा। बोलो वृंदावन बिहारी लाल की। वृंदावन बिहारी लाल की जय। तो महाराज, अब ठाकुर जी नरसी जी सूं विनती करे कि म्हाने ही ई मायरा रे मायने लेकर के चालो। अब नरसी जी बोलिया, म्हारे कने तो आ गाड़ी है जेड़ी टूटोड़ी है, म्हे तो आगे ही सवारी ज्यादा। क्यों 16 सूरदास नरसी जी रे सागे, एक गाडोड़ी, अब टूटोड़ी गाड़ी। तो मुटियार बोल्यो, मैं जात रो खाती हूँ, म्हारे कने ई झोला रे मायने सगलो सामान है, मैं जात रो खाती हूँ, आ गाड़ी तो मैं अबार ठीक कर देऊंगा। अब नरसी जी बोलिया, तो मने थे पहला काई नहीं बतायो? तो अब ठाकुर जी आपरे झोला रे मायनूं हथौड़ो है, छेनी है, सारो सामान निकाल्यो है और गाडोड़ी ने ऐसी बना दी, ऐसी बना दी, इयां लगे ठाकुर जी रो विमान ही है। ठाकुर जी री कृपा हुई, टूटोड़ी गाड़ी है जेड़ो विमान रो रूप धारण कर लियो हो। और थोड़ा ही समय चलता चलता नरसी जी और सगला सूरदास हा जेड़ा अंजार नगर रे मायने पहुंच जावे। अंजार नगर रे मायने पहुंच जावे, सुबह सुबह रो टाइम। अंजार नगर पहुंचने बाद में ठाकुर जी नरसी जी सूं बोलिया कि थे मायरो लेकर के चालो, अगर जद थाली रे मायने पीसा घालण रो टाइम आवेगो तो मैं थारे कने पहुंच जावांगा। तो ठाकुर जी इतनो के करके चल्या जावे। अब सुबह सुबह रो टाइम, अब जेड़ा वे श्री रंग जी रा जोशी जी हा, हर सेठ रे कने जोशी जी होया कर रहे। मैं भी रखा, म्हारे कने भी है प्रवीण जी। हर सेठ रे कने जोशी जी होया करता। तो अब वे कोकलिया जी महाराज हा जेड़ा सुबह सुबह घूमने वास्ते जावे तो बड़ो अचंभो होवे। कियां कि वे 16 सूरदास हर गाडोड़ी लेकर के अंजार नगर रे मायने पहुंचोड़ा ना देख अचंभो हो जावे, भई ओ नरसी तो मायरो लेकर के आ गयो। अब जाकर के श्री रंग जी ने बतावे कि श्री रंग जी, थारा सगा है जिका मायरो लेकर के अंजार नगर पहुंच गया। अब श्री रंग जी मन रा मायने विचार करे कि ओ पतो नहीं मायरा रे मायने काई काई सामान लेकर के आयो है। अब जोशी जी ने पूछे कि जेड़ो नरसी आयो है वो काई काई सामान लेकर के आयो है। अब जोशी जी श्री रंग जी ने बोलिया, नरसी तो गाडा भर भर के सामान लेकर के आयो है। क्यों? बे तो बधाई लेवण रे माथे। अब श्री रंग जी ने झूठ बोलिया। अब श्री रंग जी खुश होकर के चांदी रो एक सिक्को हो जेड़ो जोशी जी ने दियो। तो अब जोशी जी नरसी जी रे कने जा करके मिले, आपस रे मायने वार्तालाप होवे तो नरसी जी बोलिया, मैं ओ मायरो तो लेकर के आया हाँ, जितनो म्हारे कने सामान हो लेकर के आया हाँ, पर जेड़ो वो पत्रिका रे मायने सामान लिखेड़ो हो, वो तो म्हारो सिरजणहार है, जिको नानी बाई रो भाई मायरा रे टेम में जद भरणो टाइम आवेगो तो सारो सामान लेकर के अंजार नगर रे माथे पहुंच जावेगो। तो अब जियां ही नानी बाई ने ई बात रो पतो लाग्यो कि म्हारा पिताजी है जिका अंजार नगर रे मायने मायरो लेकर के आया है। सोचो, एक बेटी और एक बाप रो मिलन होयो। अब बेटी दौड़ करके नरसी जी रे कने जावे। अब नरसी जी ने गांव से बाहरले पासे ही डेरो देवे। अब डेरो बाने इसो देवे कि डांगर भी बीरा मायने नी रह सके। पर भगवान कृष्ण री कृपा, भगवान ठाकुर जी री कृपा ऐसी, बाने रेवण रे वास्ते सुंदर व्यवस्था ठाकुर जी कर करके देवे। अब नानी बाई दौड़ करके आपरी सहेलियां ही जिको एक दो बारां साथे लेकर के जावे कि म्हारा पिताजी आया है, जा करके बांरी मनुहार करां, मायरा रा गीत गावां जा करके। अब दो सहेलियां लेकर के नानी बाई नरसी जी सूं मिले। नरसी जी सूं मिले, इतना टाइम रे बाद में एक बाप और एक बेटी रो मिलन होवे। अब नानी बाई रे आंख्यां रे मायने एड़ा आंसू आवे, इयां लागे गंगा री धारा बीता बहण लाग रही है। नरसी जी और नानी बाई एक दूसरे रे गले लाग करके इतना रोवे, इतना रोवे कि बाने देख करके बांरी सहेलियां री ही रूह कांप जावे। एक बेटी रो दुख एक बाप सूं देख्यो नी जावे, पर नानी बाई रो धैर्य देखो। अब बाप नरसी जी नानी बाई ने पूछे कि थारा ससुराल रे मायने थारे सागे घरवाला कियां रेवे, पर नानी बाई रो एड़ो धैर्य हो नानी बाई रो कि नरसी जी सूं कुछ भी बात है जेड़ी बा नी बतावे घर री। अगर आपां भी आपणे घर रे मायने रह करके एक बहू है जिकी सारी घर री बातां आपरे पीवर रे मायने बतावे तो बे घर नी बस्या करे। नानी बाई ने घर रे मायने इतनो दुख हो, फेर भी नानी बाई नरसी जी सूं कोई भी बात नहीं करी। नानी बाई बोली, पिताजी, मैं म्हारे घर रे मायने बड़ा खुश हां। श्री रंग जी है जिका म्हारा ससुर जी म्हारो बड़ो ख्याल राखे, म्हारे घरवाला म्हारो बड़ो ख्याल राखे, म्हारो बड़ो लाड राखे घर रे मायने। दोनों रे आंख्यां रे मायने आंसू री धारा असूराधार बहण लाग रही है, पर नानी बाई आपरे मन सूं कोई बात आपरे पिताजी ने नी बतावे। पर नानी बाई रा आंसुआं सूं ही नरसी जी ने भाव हो जावे, क्योंकि एक बाप और एक बेटी रो रिश्तो ही ऐसो होवे। घर रे मायने जद बेटी हो जावे, बेटी विवाह रे लायक हो जावे। घर रे मायने बेटा होवे ना, बे आखिर में जा करके माँ बाप री सेवा नी करे जितनी बेटियां कर सके हैं। अब जब घर रे मायने आपणे बेटो होवे तो आपां बड़ी खुशी मनावां, और बेटी हो जावे तो मन रे मायने उदासी होवे, म्हारे घर रे मायने बेटी आई है। अब सारा मन में विचार करे कि म्हारे घर रे मायने लड्डू गोपाल आणो चाहिए, पर इयां नहीं सोचे भई म्हारे घर रे मायने राधा रानी भी आणी चाहिए। पर एक बाप और एक बेटी रो एक रिश्तो एड़ो होवे। अब बाप आपरी आंख्यां सूं, आपरे मुंडे सूं कदी बेटी ने इयां नी केवे, म्हारो थारे सागे कितनो प्रेम है। पर जी टाइम रे मां जद बेटी रो रिश्तो करां, जद बांरी डोली है जिकी बेटी री घर सूं निकले, तो बाप रो सारो को सारो जिको वो प्रेम है, वो अथुरां रे सागे बारे आ जावे। तो बा बेटी घर सूं निकले जद बाप ने आई केवे कि पिताजी, मैं ए थारा जेड़ा ए आंसू है, ए लेकर के म्हारे ससुराल में जावण ला रहा। और अठे जी पीवर में मैं थारी लाज राखी, म्हारे ससुराल रे माथे जा करके भी मैं लाज राखां मैं थारी। अब नानी बाई बड़े दुखी हृदय हूं आपरे पिताजी ने मिले, नरसी जी ने मिले। अब नरसी जी आपरे डेरे मायने रेवे, नानी बाई विवाह रो घर होवे, नानी बाई आवे तो सामने नानी बाई री जेड़ी भी सासू ही बा बारना रे मायने खड़ी ही। आंता ही नानी बाई ने ताना मारण लाग जे, वो थारो बाप मोडियो है जिको अठे अंजार नगर रे मायने म्हारे विवाह में आयो है, ओ तो ब्याह बिवाड़ेगो। नरसी ने बोली, थारा बाप ने जा करके बोलो, अगर जिको सामान मायरे रे मायने लिख्यो है, तो ही म्हारे घर रे मायने आवे, नी से वापस चल्या जावे। अब नानी बाई ने देराण्या, जेठाणी, नारायणो, देवर सगळा मिलकर के ताना मारे नानी बाई ने। अब नानी बाई दोबारा दौड़ करके आपरे पिताजी रे कने जावे। पिताजी रे कने जावे, जावण सूं बाद अब नानी बाई रो धैर्य हो जिको खत्म हो चुक्यो हो। नानी बाई रो धैर्य खत्म हो जावे। नानी बाई रे आंख्यां सूं अश्रु धार बेवे। जा करके नरसी जी पूछण लाग्या, नानी बाई, कांई बात होगी? अब नानी बाई ने गुस्सो आ जावे। अब नानी बाई बोली, पिताजी, जदी म्हारो जन्म होयो बी टाइम ही म्हाने जहर दे करके मार देता तो आज ओ दिन नी देखणो पड़तो। नानी बाई इतनी घर रे मायने दुखी ही, आपरे बाप ने कदे भी आपरे बाप ने बोल करके नी कह्यो कि मैं इतना घर रे मायने दुखी हां, पर आज नानी बाई रो धैर्य खत्म हो गयो। अब नानी बाई आपरे भाई सूं बोली, मायरो कठे सूं भरांगा? थे तो बी ठाकुर जी रे ऊपर विश्वास कर कर बैठ्या हो, वो तो आज तक कदी टाइम रे ऊपर आयो ही नहीं। द्रौपदी रो जद चीर हरण होण लाग रियो हो, सारी राजसभा ही जिकी, सारी राजसभा ही जिकी बैठी, द्रौपदी रो चीर हरण होण लाग रियो हो, तो मौका रे ऊपर ओ ठाकुर जी नहीं आयो। जद बांरी साड़ी रा पल्ला खींचण लाग्या, तब जा करके ओ आ करके अर बी द्रौपदी री लाज बचाई, पर टाइम रे ऊपर ओ ठाकुर नहीं आयो। थे आंरे ऊपर भक्ति करो, आंरे ऊपर विश्वास कर करके बैठ्या हो। अब नानी बाई फूट फूट करके रोवण लागी है। नरसी जी मन रा मायने विचार करे कि नानी बाई रो धैर्य खत्म हो चुक्यो है। नानी बाई गुस्सा रे में कोई गलत काम ना कर लेवे। नानी बाई ने समझावे, नानी बाई, ए दुनिया रा भाई है जेड़ा ए कदे किसी रे काम नहीं आवे। ओ संसार रे मायने जेड़ा भाई है, ए दुनिया रे मायने काम नहीं आवेगा। थाने काम आवेगा तो वो मोर मुकुट बंसी वालो थारे कने आकर के और ओ मायरो भरेला। नानी बाई ने धैर्य बंधावे और नरसी जी नानी बाई ने बोल्या, थारे ससुराल रे मायने जा करके बोलो कि म्हारा पिताजी एक पत्रिका और मांगी है। अब नानी बाई ने धैर्य बंधावे, नानी बाई ने थोड़ो विश्वास होवे। अब नानी बाई दौड़ करके आपरे घर रे मायने जावे, जाता ही सासू जी रस्ता रे मायने मिले। सासू जी तो वो ही काम, जाता ही ताना मारण लाग्या। पर सासू जी ने नानी बाई बोल्या, म्हारा पिताजी एक कागज और मंगायो है मायरा रे वास्ते। सासू बोली, जितनो पहला मायरो लिख्यो सामान बितनो तो लेकर के आओ। नानी बाई बोली, म्हारा पिताजी आया है, म्हारो भाई आवे रो भात भरणा वास्ते, तो म्हारा पिताजी एक कागज और मांग्यो है, सब मिल करके और एक पत्रिका और लिखो। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। जय हो। अब नानी बाई आपरे घर रे मायने आवे। अब सासू जी नानी बाई ने ताना मारे, नणदल है जिकी नानी बाई ने ताना मारे, थारो बाप आई गयो, ओ मोटो अठे आई गयो, म्हारो विवाह बिगाड़ेगो। अगर मायरा रो सामान होवे तो ही थारा बाप ने बोलियो भी ई विवाह रे मायने आवे, नहीं तो जठे रुक रहे बठूं पाछा चल्या जावे। 4 दिन हो जावे नरसी जी ने आया, पर नरसी जी ने कोई पाणी तक नहीं पूछे। 4 दिनां सूं नरसी जी ने कोई पाणी तक नहीं पूछे। तो अब नानी बाई री सासू मन में विचार करे, 16 सूरदास है और एक वो नरसी है, 4 दिन हो गया ना आपां पाणी तक नहीं पूछ्यो, स्याळा रो टाइम है, भूख भी ज्यादा लागे, कठी कोई एक आधो सूरदास है, गोपीचंद गा गयो तो ओ ब्याह बिगड़ेगो। तो अब नानी बाई की सासू है जिकी एक लड़की है जिकी ने भेजे कि जाओ नरसी ने जा करके बोलो कि आज री रसोई है जिकी म्हारे मेलां रा माथे करनी है। तो अब लड़की दौड़ करके नरसी जी ओ जठे रुकेड़ा हा बठे जावे है। जा करके बोल्या कि श्री रंग जी रे मेलां रे मायने थाने बुलाया है, आज री रसोई है जेड़ी बा श्री रंग जी रे मेलां रे मायने जा करके करनी है। तो नरसी जी बोल्या, अभी सुबह सुबह रो टाइम है, म्हे पहला सगला एक एक करके सूरदास सगला स्नान करांगा, बीं सूं बाद परमात्मा का भजन करांगा, फेर भोजन करांला। अब लड़की बोली, इतना में तो बहुत देर हो जावेली, थे मेलां रा मायने जा करके स्नान जिको थारो करनो है वो जा करके कर लियो। तो अब नरसी जी और सारा सूरदास मिल करके श्री रंग जी रे महल रे मायने जावे। अब जा करके बांरी सासू है जिकी नरसी जी ने बोल्या, आज री रसोई अठे ही करनी है। अब सासू जी ने नरसी बोल्यो, भई मैं सुबह सुबह म्हारो नेम है, मैं सुबह सुबह स्नान करके ठाकुर जी रा भजन करके फेर ही भोजन करांगा। हर एक व्यक्ति रा नियम होणो चाहिए, हर व्यक्ति रो नेम होणो चाहिए। अगर नेम ही टूट जावे तो वो माणस ही के काम रो। ई वास्ते नेम रे ऊपर पक्को रहणो चाहिए। जियां नरसी जी नेम रे ऊपर पक्का रहा हा, नरसी जी ने संपूर्ण पूर्ण विश्वास हो कि ओ मोर मुकुट बंसी आलो है जिको आ करके म्हारो मायरो भरेगो। विश्वास होवे तो नरसी जी रे जिसो होवे, पर आपां तो विश्वास करां नहीं। अगर घर रे मायने कोई विपदा आ जावे, घर रे मायने कोई विपदा आ जावे तो बाबा रामदेव जी महाराज का, ए बाबा, थारे 5 रुपया रो प्रसाद चढ़ा देवांगा, म्हारी विपदा दूर हो जाए। 5-10 मिनट अडीके, अगर नहीं हुवे तो हनुमान जी कानी हो जाए, अगर हनुमान जी नहीं करे तो माता रे पासे हो जाए। आपणो विश्वास नहीं है, विश्वास हो तो नरसी जी रे जिसो होणो चाहिए। 16 सूरदासां रा सागे आया है, नरसी जी ने पतो लाग गयो हो कि म्हारे कन्ने देवण लेवण ने कुछ नहीं है, म्हारी बठे जा करके इतनी बेइज्जती होवेगी। पर नरसी जी अब मेलां रे मायने आ जावे, मेलां रे मायने आ करके जद स्नान करण लगे तो लगे अब स्याळा रो टाइम, पाणी बड़ो ठंडो हो। नरसी जी नानी बाई री सासू ने बोल्या, सगा जी, पाणी है जेड़ो बड़ो ठंडो है, इने थोड़ो गर्म कर दो। अब नानी बाई री सासू बोली, म्हारो ब्याव रो काम है, म्हाने घर रे मायने काम घणा है, थाने कदी पाणी गर्म कर दो, थाने कदी पाणी ठंडो कर दो। अब नानी बाई री सासू जिकी गुस्सा गुस्सा रे मायने पाणी एड़ो गरम कर देवे, इतनो गरम कर देवे कि अगर आपां बीरे मायने चावल गेरां तो चावल ही खीर बण जावे, इतनो गरम पाणी। अब नरसी जी नहावण रे वास्ते पाणी लियो, नरसी जी जियां ही हाथ पाणी रे कन्ने करण लाग्या हा, तो दूर सूं ही नरसी जी री आंगलियां जलण लाग जावे। अब नरसी जी, नानी बाई री सासू बोल्यो, पाणी बड़ो ज्यादा गर्म है, ईसूं नी नहायो जावे, तो पाणी आने घर रे मायने किने केवो कि म्हारे वास्ते पाणी थोड़ो न्यायो कर देवे, पाणी ज्यादा गर्म है, इने थोड़ो ठंडो करे। अब नानी बाई री सासू ही जेड़ी अबड़ा बोल बोलण लाग जावे। नरसी जी ने बोले, तू कठूं आई गयो ओ मोडियो, इतना सूरदास लेकर के म्हारो ब्याह बिगाड़ण लाग गयो, देवण लेवण ने कुछ है नी, देवण लेवण ने कल्लो राम जी को नाम। ब्याह बिगाड़ण वास्ते अठे थे आई गया। परमात्मा रा भगवान रा इतना तकड़ा भगत हो तो थारे भी इंद्र ने केवो, इंद्र भगवान ने केवो थारे वास्ते वर्षा कर जेवे अठे और कूद कूद करके थे अठे नहा लियो।